जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं अइसे गायिका से मिले ला हूँ संगवारी हो, जेला आप मन मालती निषाद के नाम से जानथो। देखो संगवारी हो, साथ में मोर बैठे। जय जोहार दीदी। जय जोहार। दीदी घर में आए रहे हूँ गोठ बात करे बर संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगिस हे गोठ बात करके। अउ दीदी मोला मस्त चाय पानी बर पूछिस हे, दीदी घर आ हूँ ता। दीदी के पास टाइम नहीं रहिस हे, फिर भी ना हमर मन से गोठ बात करिस हे। टाइम रहिस हे, बस सोए रहे हूँ, थोड़ा सा आराम करत रहे हूँ। आराम करत रहिस हे दीदी कार्यक्रम में। फुल टाइम देथे, बस सोए रहत हूँ यहाँ। इधर उधर ये प्रोग्राम में जाथे ना तो आराम करे नहीं मिलत रहिस हे। वैसे में हमन आ गेन दोपहर के टाइम में, तो आहन तो हमर मन के लिए ये अपन नींद ला खराब कर दिस हे। नहीं जी, ऐसे नहीं है। संगवारी हो, आप मन हा चैनल ला जरूर देखू, बहुत अच्छा इंटरव्यू होइस हवे, गोठ बात होइस हे दीदी अउ मोर अनीता सीजी करके। लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू आप मन हा।